मास्टर कोनो तरज बचावा तनी मूड मिजाज बनाए के ये बजा दिया। हाँ बोला ये बजा मिलल कि ना हो एक भक्त माई के दरबार में जाता पुकारत बा। कैसे पुकारत हो भैया? कैसे का कहे सर्दी जुकाम से परेशान है बा। चला भैया गावा कोनो बात ना कि अइबू की ना हो माई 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 हो माई लाइन में का करवा पहाड़ा मारा लुया सावा पहाड़ा